श्री गजानन महाराज नमन. नमो गुरु शुभंकरा, नमो गुरु कृपाकरा, नमो गुरु तमोहरा, नमो गुरु परात्परा, नमो मती प्रभागना, नमो गुरु निरंजना, नमो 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 गुरु गजानना, नमो गुरु यतीश्वरा, नमो गुरु मनोहरा, नमो गुरु भवाहरा, नमो पदी निरंतरा, नमो गुरु कृपाघना, नमो सुभावदेमना, नमो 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 गुरु गजानना, नमो सुभक्त तारका, नमो दुरितहारका, नमो गुरु कृतांतका, नमो रिंपु सहारका, नमो गुरु त्रिलोकपालना, नमो हरिहि कल्पना, नमो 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 गुरु गजानना, नमो रूपे सुनिर्मळा, नमो करी भवागळा, नमो जनास प्रेमळा, नमो अतर्क्य ही कळा, नमो भ्रमास छेदना, नमो कुभावदंडना, नमो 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 गुरु गजानना, नमो गुरुस आठवा, नमो हरी भवार्णवा, नमो गुरु कृपार्णवा, नमो मतीस वाढावा, दृढी स्वभाव उत्तमा, करी पदास वंदना, नमो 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 गुरु गजानना.